यांच्या जोरावर या भेटामध्ये विशेष मागच्या त्यांच्या पहिल्या प्रतिकारासाठी आणि तसेच त्यांना दैविक आशीर्वादांच्या मुखात त्यांच्या कुटुंबात येऊच्या या बलिदानाला या भुग्यामध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये माग्या आणि या विषया बलिदानाला वापरायचे मागे घ्या सगळे 20 लाईव्ह टेलिकास्ट जाता सगळ्यांक मेळटा पळोवंक मेळटा घरांनी आजार आशिल्ल्यांक येवंक साथ दिनातलेल्यांक आनी दोळचुती कोबार आमच्या मर्सी ग्रुपाचेर आमी घाल्या आनी हे लाईव्ह टेलिकास्ट जाता जाल्ल्यान सकड भक्तीपण सांबाळच्या की तुमकां हांव आपोवण दितां. कुटुंबिक जमल्या बाप्पा भेटून बलिदान विधी सरशी एक वटल्या एक काळजामोनान अर्गा दिताव दिनपणी सडवणी आळून सांगाता मेळून जेवताव सर्गींचे जीवन वंदन सर्गी बाप्पा वंदन सर्वंदरा वंदन परक्लिता वंदन त्रिएक देवा वंदन सर्गी बाप्पा वंदन सर्वंदरा वंदन परक्लिता वंदन त्रिएक देवा विचिकृत्यामी बापा उगडासा घडता सडवंदाराची सुखातीर तुका दिन वाचता पवित्रत्म्याची दिनी दिल्या घरसिता नवे जिवीत दिल्यात अर्गा पाठयता वंदन सर्गी बापा वंदन सर्वंदरा वंदन परक्लिता वंदन त्रिएक देवा वंदन सर्गी बापा वंदन सर्वंदरा वंदन परक्लिता
वंदन त्रिएक देवा. मोघाळ बाबा भयणो तुमकां सर्वांक बरो दीस मागता आनी तशेंच आयच्या दिसाचे फेस्ताचे शुभाशय पाठयता. तुमकां हर एकल्यांक बरें फेस्त आनी हॅपी इंडिपेंडन्स डे. आमच्या स्वातंत्र्योत्सवाचो दीस देवाक आज आमी अर्गां दिवया. मुरये माये मुखांतर जिवानपणाचे आनी प्रत्येक जावन कुडियत्म्या समेत सर्गारवेचें भाग तिका देवान फावो केलें. ह्या देण्या खातीर आमी देवाक दिनवासया आनी आमकांय तिच्या ह्या भगीपणांत वांटेली करच्याक तिचो आदार तिची कृपा आमी मागया. ही चिंता मोतून दवरून ह्या भुरग्यां खातीर ह्या मिसाच्या बलिदानाला मागया आनी ह्या मिसाच्या बलिदानांत आमी हर एक भक्तीपणांत भाग घेवया. बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी. आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कृपा देवा समोर आनी पवित्र आत्म्या सयत कोर तुमचे सभे आसूं. जशें एक बेरू उदकांत घाण येता तशें मुजत तुका घालयता. हिंच बगणां आमच्या ह्या भुरग्यांची, हिंच बगणां आमच्या भुरग्यांच्या वडिलांची तांच्या काळजांत जेजून येवन वस्ती करीसे, तांच्या काळजांत जेजूचो अनुभव घुसायसे म्हणली. परत आमी किर्तनकारांची उतरां आयकना. आमची काळजां धाळी पेटल्ल्या धाळी फुटुल्ल्या गाद्या भाशेन उदकाक घालून आसात. परत किर्तनकार सांगता नितळ मनाच्या मनशाक देव पळोवंक मेळटा म्हणून. आनी आज मुरयेचे स्वर्गारोहण आमी संभ्रमतना मुरी कुडीन आत्म्यान पातका वयल्यान जिवन नितळ मनाची नितळ काळजाची जाल्ली. जेजू तिच्या काळजांत वस्ती करलो, जेजू तिच्या काळजांत वस्ती केलं आनी तशें जेजूक तिणें सगळ्या संवसाराक वाटलें. ही भुरगीं जेजूक तांच्या काळजांत घेवंक फुडें सरतात आनी ताच्या उपरांत जेजूक वांटून दिवचें बेसांव तांकां मेळटा. तर जेजून आमच्या हर एकल्याच्या भुरग्यांच्या आमच्या हर एकल्याच्या नितळ काळजांत नितळ मनान वस्ती करच्याक आमच्या पातकां आमी उडास काडया. वेगवेगळ्या रितींनी आमी देवातांव पेल्यातांव पयस गेल्लीं आसा. शब्दान करणे चिंतनान आमी पातां कादरलेलीं आसात. ह्या स पातकांचे आमी आतां बोक्सान येता. बापा तुझे उदार वासो आणि त्या आयकून देव कापी सोडवाला सम्या कापून कर. सम्या कापून कर. आम्ही वडिलांक गौरव देऊन सोडवून नाव क्रिस्ता कापून कर. क्रिस्ता कापून कर. बापा तुझो आणि
Krista काकुळकर भविष्याबे तुझो बालालिकात पोळ्यो पाटी सरल्या खातीर सोन्या काकुळकर सोनिया काकुळकर कश्टांवर आणि पिडेशिये तुझे बवरी नसता पितीसपणा आधारलेले खातीर बक्षाने मागता क्रिस्ता काकुळकर Krista काकुळकर सोनिया काकुळकर क्रिस्ता काकुळकर सर्वपदवेदार देव आमची काकुळत करून आणि आमची पदकां बक्षून आमकां सस्नाच्या जिविताक पावूं Sonia
आमच्या नेमक्या भुरग्यां खातीर आनी भरपूर मागणी म्हाका बरी स्वातंत्रताय आमच्या कुटुंबांनी चर्चाक आनी अशें फुडें आनी नितळ मनाची नितळ काळजाची जावन आमचो भावार्थ परगट करून साक्ष दिवची हातेरां जावन आमी मागता. सर्व राष्ट्राच्या धनी आमच्या मोगाळ बापा, ज्या दिसा तुवें उपकार बरी कुडियत सहित संख्येचे महिमेक उबारून वेली, त्याच दिसा भारत आमचो देश स्वतंत्रताय जोडूंक पावलो. ही एक तुजे सन्वायेची आनी मोगाची वळखून म्हणून आमी दिनवाशे काळजान वळखून घेता. आमचे सर्तीच्या मायेच्या आश्रयाखाल भारत मातेचे सुमेस्त भुरगीं सर्व वायटांतले सुटून आत्म्याची स्वतंत्रताय जोडूंक आनी सरकार सुखेस्त जिविताची बढती भोगूंक पावलो. आमच्या सम्या तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो देव तुझे सगळे पवित्र आत्म्याच्या एकपणा जियेता आनी राजवट चलयता सस्नाच्या सस्ना. तिच्या पायांकडला
Alleluia, Alleluia. Alleluia, Alleluia. Alleluia, Alleluia. सर्वेस्पर तुमचे सभे आसू तुमचे सवे आसो. दुःखाप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता महिमा तुका असुया. त्यावेळी देवदूतानं माये मुरयेक नमान करून थोड्याच दिसांनी मुरी उठून जुदाच्या डोंगराळ प्रदेशातल्या एक शहराक धावाधावी केली. थंय जाकारीच्या घरा भितर सरून एलिझाबेथीक तिने नमान केलं. एलिझाबेथीन मुरयेचो नमान आयकनास तिचे कुशीत असलेल्या बाळकान उडी मारली आणि एलिझाबेथ पवित्रात्म्यान भरून वटल्या ताळ्यान म्हणाली, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फोड. म्हज्या सुम्याचे मातयेन म्हजे पेटेक येवचे भाग खंय तावन म्हाका फावो जालें. तुझ्या नमानाचो शब्द म्हज्या कानान पडटस म्हजे कुशींतल्या बाळकान उल्हासान उडी मारली. सर्वेस्परान आपणाक गडीत केल्ल्यो संगती घडोवन येतल्यो म्हूण जगमानलेली तूं कितली भागी. तोड मोरी म्हणा लागली, म्हजो जीव सर्वेस्पराची वडवीक गाता. म्हजो आत्मो देवा म्हज्या तारोकातय संतोषान उरता. कित्याक आपले किरकोळ चाराक दासीचे ताणें दयादिश्ट घाली. ह्या फुडा सर्व संतती म्हाका सदैव म्हणून पासाडटल्यो. कित्याक शक्तिवंतान म्हजे पासून विचित्र कामां केल्या. भगवंतो ताचें नांव. आपणाक भियेतेऱ्यांचेर दाखयता तो काकुळतो. संततेकावन संतते पर्यंत आपल्या बावल्यान ताणें बोड दाखयला. आपल्या काळजांत वटपोवन चिंतल्या गरब्यांक ताणें दुस्पाटायल्यात. पदवेदारांक उंच आसनांत तावन ताणें सकला घाल्यांत आनी किरकोळ्यांक उंच उबारल्यांत. बुखेल्ल्यांक ताणें बऱ्या वस्तूंनी भरल्यांत आनी ग्रेस्तांक रित्या हातांनी पाठी धाडल्यात. आमच्या पुर्वजांक दिल्ले बसावणेक ताणें भाडो दिलो आनी इस्रायेलांत आपल्या साकराक तो आदार दिवन आयलो. उडास ताणें दवरून दाखयली दया अब्राहमाक आनी ताचे संततेक सदां काळ. मोरी सडून 3 म्हयने एलिझाबेथी संगात रावली. उपरांत आपल्या घरा पाठी गेली. देवाचे बोतर हे क्रिस्तानी म्हज्या मोगाळ भावा भयणी, मुरयेच्या सर्गहरणाचे फेस्त कुडयेंतल्या समेत सर्गाक वेचे फेस्त आमी आज संभ्रमता. सांगात आसा आमच्या देशाचो स्वातंत्र्योत्सव आमी संभ्रमता. कुडयेंतल्या सैत सर्गाक गेल्ली कोण चक्कर आसा? कोण चक्कर आसा? कुडयेंतल्या समेत सर्गाक गेल्ली. जेजू मोरी, जेजू आनी मोरी दोगां मात्र कुडयेंतल्या समेत सर्गाक गेल्ली. हेर कुडयेंतल्या समेत सर्गाक गेल्ल्या विशीं आमकां खंयसरी आयकूंक वाचूंक मेळना. एक संप्रदाय ह्या चरित्र अशी सांगता
पवित्र पुस्तकांत ते बरोवंक ना. मुनी 60 वर्सां ह्या संवसाराक जियेली. 14 वर्सां जावं 15 वर्सां भितर तिका इजबी हाडली, गब्रिएल बडव्यान ती बरी खबर हाडली, देव तिचे थंय वस्ती करता आनी मनीस जाता म्हणून. आनी ताच्या उपरांत 30 आनी 3 वर्सां जेजू सांगात ती जियेली. तशें म्हळ्यार 30 आनी 3 आनी 14 वर्सां म्हणटाना लागीं लागीं 47 वर्सां जातात. आनी जेजूच्या मरणा उपरांत आनी एक 13 वर्सां ती जियेली. खुर्सार आपलो प्राण समर्पण दिवच्या पयलें मरयेक जुवांच्या हातांत जेजून ओपसून दिल्लें, ही तुजी माता. आनी पवित्र पुस्तक सांगता तेच घडये ताणें तिका ताची कर्ण घेतली आनी ताच्या घरा व्हेली. जेजूच्या जिवांतपणा उपरांत मरी जुवांच्या घरा जियेताली म्हूण आमी म्हणया. जुवांव सांगता जुवांच्या घरा, पूण जुवांव आनी हेर शिश्य ते कोणी घरांनी रावोवंक ना. ते सकळी जेजूचो आदेश काडून वसा सगळ्या संवसाराक म्हणलो आदेश करून ते वेगवेगळ्या गांवांत गेल्या जेजूक साक्ष दिवच्याक, जेजूची बरी खबर प्रकट करच्याक. क्रुसायल्या क्रिस्ताक तुमी लागाड काडलो, तो जिवंत जाला, तो आमकां भेटला, तो आमकां मेळ्ळा आनी त्या जेजूक आमी साक्ष दिता म्हणून हे गांवान गांव येतात. आनी त्रिएक देवाच्या नांवान, बापा आनी पुता आनी पवित्र आत्म्याच्या नांवान ते पवित्र स्नान दित वतात. आनी मुरी जुवांच्या घरांत जावं पुरो, जुवांचे भाव भयणी आसलेले आसूं पुरो, तांचे सांगाता ती घरांत आसा, ती मागता, ती त्या कुटुंबांत तिची कितें सेवा आसा ती करता. आनी तिका मदें मदें भविष्य फाटी आयलेल्या वेळार शिशू आपोस्ताद फाटी आयलेल्या वेळार तिचे कडेन उलोवन वेतात आसले गड्डेत. आनी तिका तिचो निमाणे कडेन येतात कळटा आसतना सगळे आपोस्ताद थंय जमा जाले म्हणून सांगतात. सगळे आपोस्ताद थंय जमा जाले आनी आपोस्तादां कडेन ते उलोवन आपणाचो आत्मो बापाक समर्पण दिता. आनी ताचे उपरांत तिची कूड व्हरून ते एका फोंडांत गेसेमानी मळ्याच्या एका फोंडांत ते निकेपिता आनी ताका शिळा घालता. एक दोनांक एक आपोस्तादांक ताचें नांव पळय संप्रादायांचे कांय सांगना. आनी तो उपरांत आयलेल्या वेळार मुरयेचे मरण जालां आयलेल्या वेळार तो येता. तो येताना 3 दीस उपरांत तो येवन पावता. आनी ते दाडा हे आपोस्ताद उरलेले फोंडा सरशीन गेल्ले आनी तांकां मुरी आपूण सर्गाक सोडून वता. देवान म्हाका, तुज्या पुतान म्हाका हे भाग दिला, ताका हांवें ताच्या कुसवेंत व्हांवून ह्या जिवितांत ताका जल्म दिल्ल्याक, ह्या संवसारांत ताका मनशाक कूड घेवन जिवोवचे भाग दिल्ल्याक म्हाका ताणें ताचे भाशेनूच सर्गाक करचें, कुडी आत्म्यास्वराक सर्गाक करचें भाग फावो केला. खंयचो पूत आवयक एक बऱ्यांतले बरें इनाम दिनासतना रावता. कांय थोडी आसूं पुरो आवय बापायची आस्त मेळाचे म्हणून आशेवन तांकां भायर घालची, तांचें मोग करनासतना रावची. पूण जायतीं आवय भुरगीं आसात आपल्या आवय बापायक बऱ्यांतले बरें इनाम दिवचें म्हणून तांच्या कश्टांच्या वेळार, उतार परायच्या वेळार तांकां पोसचें, तांकां सांबाळचें, तांची जतन घेवची, तांचे खातीर त्याग करचो, कामाक वचूंक आसल्या वेळार येवन तांची सेवा करची. जायतीं जाणां आसात. थोडे पडिल्लेचे भुरपूरचे संवय आसता जाल्यार भुरपुऱ्या मदें एक सेवा करचे तसले मनोभाव, त्यागाचो मनोभाव आसा. तर त्यागाचो बरें शिकयलो, बरें केल्लो, आशिर्वाद दिल्लो, दुबळ्या धाकट्यांचे कश्ट तुका पसुल्लो, आपल्या आवय, आपणाच्या आवयचे कश्ट पळयलो, तिका एक बऱ्यांतलें बरें इनाम दिनासतना रावता. खंयचें बऱ्यांतलें बरें इनाम ताणें दिवयेत तिका सद्दां कापड ताचे सांगाता कुडी सत्या समेत सत्ता ताकाच मेळलेले ते वर्ते इनाम जिवंतपणाचे तिकाय दिवचे. तिची कूड ह्या संवसारांत पसरची. भगवानाचे सुद्दां गुरुल्याक कितें भाग मेळना जाल्यार आमच्यो कुडी कडलीत जावं मातयेक सारें जाता. कित्याक ह्यो कुडी मातयेक सारें जाता? मिसाच्या सुदाराक म्हणलेलें आसा नितळपणाच्या
मनशांक देव पळोवंक मेळटा. किर्तनांत आमी आयकता, पळय पुस्तकांत आमी वाचता आनी तशेंच किर्तनीक वाचतना आमकां सांगता कोणाक तुजे मुखार येवन रावूंक सकत मेळना देवा. नितळ मनाच्या मनशा, नितळ काळजाच्या मनशा जो कोणाक तो वायट करिना, अन्याय करिना, दुबळ्या जखण्याच्या मोगान भरता, गर्वान अहंकारान भरना, नितीन जियेता, सतान जियेता, तो तुजे मुखार रावूंक शकता. हे गडेवर आमकां सवाल आसा. आमकां सर जिवूंक सारकें जाता तर आमी ताचे बद्दल कशें रावचें? त्या कारणान शिसाक जेजून आनी ताबर पर्वतार गेलो आनी ताबर पर्वतार तांकां वचून जेजू ते महिमे भरीत जालो. सर्गीचो प्रकाश त्या पेद्रून जुआवन आनी आंद्रेन, जुआवन आनी जाकोबान हे भाग पळयले आनी पळोवन तांणी तांकां दिश्ट जेजूचे घालूंक जाली ना. तो परचड तो महिमेवंत परचड पळोवंक जाय. ते म्हणटात ताचे वस्तुरित्तें धवे आसलेले की संवसारांतल्या खंयच्याय गणकारान नितळ करूंक जायना तसलें तितलें नितळ जळजळीत तें आसलें. म्हळ्यार कोणाक तो सर्गीचो महिमेवंत प्रकाश पळोवंक सारकें जाय. जेजू सांगता आसून जेजू इल्लेशे तांकां भाग दिले थोड्या घडयांचे, तेंच तांणी तकली सकल बाकायले. ते देवनी धरणीर शेवटायले म्हणटा ते घडीत, रुपांतराच्या घडीत ते धरणीक शेवटाले, तांणी तकली फोंदा घाली. निर्गमन पुस्तकांत आयकूंक मेळटा मोइजे ताबर पर्वतार तावन सकल देव वता आसतना 2 फळयो घेवन येता 10 दिसांच्यो आनी तो थंबा भितर दवरता आनी थंबा लागीं वेता आसतना एक गुपाच्या रुपार, मोडांच्या रुपार देवाचे आजारपण थंयसर जाताले. चक्कडी तकली बागायताले कोणूच तो प्रकाश पळोवंक तकली उबारूंक शकना. हांवें तुवें पातकां आसून आमचे ती मेळे काळीज आसून नितळाय नासतना कशें आशिल्लें त्या देवाक नितळ मनाच्या मनशाक आनी बरी न्ही असलें एक नितळ काळीज पक्काविने जियेल्लें एक जिवीत ल्हानतावन तिच्या मरणापर्यंत एक पत्काचे गत तिचे ते लागलेलें भावार्थाची कालत्यापणाची जिणी कितेंय मेळना ते तिचे देणे म्हणून तिणें स्विकार केलें. ह्या संवसारांत जल्माल्ल्या व्यक्ती पैकी कोणी एक कश्टाळी स्त्री आसा जाल्यार ती बरी माय. आमचे खंयचेय कश्ट उडा सगळ्या आमकां व्हडले कश्ट म्हणले ती बरी माय पयले कश्टाळी म्हणल्यार समजून खंयचेय संगीत घरांत हांव बायक घालें म्हणलें जाल्यार तिका गत आसता. जल्म खूब फाटें एक गर्भस्थ स्त्रियेन आपल्या कुसवाक भुरग्याक आनी सोरोवन वेचें आसवण आसतना भुरग्याक जल्माला म्हणल्या तक्षण भुरग्याक लागाड काडून पडटा आनी एका वळोवक नातल्या गांवांत तांचें खंयच्याय स्त्रियेक कसलें बाब तसलें कसो अनुभव जावंक ना. खंयचो दाखतेर सांगात तुवें वचून पयसो दिले सोडून वसात तो सगळ्या सांगता आमची थोडे देव बरें पेंडील आसता जागृत हे ह्या संवसाराचे नियम. देखून ह्या संवसारांत कश्टाल्ल्या आपल्या आवयक पळयलो त्या वेगळेक आसो दिसो थंयसर त्या जेजूक पळयत आसतना आमकां हर एक लागीं खुशी जाता. जेजू तिणें वेगळेक घेतला तिच्या काळजांत कितें आमकां मेळ्ळो तर आनी आमकां खंडीत मेळना आसतना रावात आनी थोड्याच घडयांनी तो जेजू आमकां ह्या वेपार मेळटा. कुडीन आसलेल्या जेजूक तिणें काळजांत घेतलो तर हांगासर पयले पटी काळजांत घेवपेची भुरगीं ह्या येवकारिस्तां मुखांत ताका घेता. आतां हो येवकारिस्त पवित्र करूंक ना, हो एक भाकरी नाजाल्यार हो मुंडो आमी बऱ्या उतरांनी सांगता ते मुंडो म्हणटा नाजाल्यार भाकरी. हो ह्या जादू दिसाच्या वेळार ताका एक पवित्र करचें ह्या जगपणा मुखांत तें भाग लागला. नांव फावो जाल्यार ह्या जगांक त्या व्यक्तीक देवान मुजुबान तें भाग दिला. ताची कूड करचें मुंडो देवाची जेजूची कूड आनी रागात कर बदलूचे ते पवित्र म्हणजे सत्तेन करता तो काल एक तेंचेर एक हातेर आनी ह्या कुडीक आमी हर एक न्ही आमच्या काळजांत घेता. भागी एलिझाबेथ सांगता
मुरी तिच्या कारा घेतल्या वेळार सर्वेस पराण आपणाक गडीत केल्लो संगती घडण येतले म्हणून सत मानलेली तू कितली भागी कोणेही म्हणे आमकां म्हणाली देवाच्या उतार पत्योची ऐकून तू कितलो भागी तू कितली भागी म्हणून कोणेही म्हणे एका व्यक्तीन सांगणारी देवाच्या उतार आमचे घेऊन पुन्हा पुन्हा रिको पुन्हा आमचे ते पत्काचे वजे आम्ही बंदरे तसा पत्काच्या बंदरे आज स्वतंत्र उत्सव भारताक स्वातंत्र्य मेळ्ळे हेरांच्या ब्रिटिशांच्या त्या हातात जावन ताका सुकवण मेळ्ळी सुक्का मेळ्ळी ताणीच नवें जिवीत जियोवच्याक ताणीच चिंतच्याक आमकांय देवान तेस पवित्र स्नानांत आपोवणें दिला आमी बंदरे आसना पत्काक आमकां पवित्र स्नानांत आपोवणें दिला ती सुक्का दिल्या आनी ते समजल्यात आमकां नितळ केलो पूण आमी परत आनी परत आमकां आमकां गुलामपणांतच आसा देव सारका हातांतच आसा देखून आमचें तें नितळ मन ना नितळ काळीज ना एक घडीभर आमी उडासा काडया थोड्या नितळ मनाच्या मनशां आसो नितळ मनाचे मनीस कशे आसता थोड्या रितीरेच्या वेळार आमी पळयता सगळ्यांच्या मुखार वळख ना 10,000 15,000 5,000 3,000 लोकांच्या मुखार येवन तांची सकट गजाल सांगतात सकट बातम्या सांगतात नितळ मन असो मनीस तो कोणायकी भियेना नितळ मन असो मनीस कोणायकी तो ताका बंदड ना ताका लज ना तो ताचेच विशयान समोर संतोष पावता म्हळ्यार ताची बातम्या सांगता ताची अस्कत काय तो उसार ताच्याच विशयान तो तमाशा विशयान लिपोवन पडचें कोणायकी कळून वचून आमी उलोवचें अरे नितळ मन असो नितळ काळज असो मनीस मात्र एकदम फ्री संतुलित उलयता आनी तुमी आमकां बघता तो बारीक फ्री उलयता ताका कितेंय बंदड ना ह्या संवसारांत आमी तोळ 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 संवसाराच्या सकाळीं आमकां वचून आमच्या भक्तांचे बक्षाने मागून नितळ मनाची जावन युखारिस्तांतल्या जेजूक आमी घेता आसतना म्हाका आनी तुकाय त्या देवाक पळोवचें नितळ मनाच्या काळजांत देव पळोवंक मेळटा देवाक पळोवचें भाग फावो जाता आनी आज मुरी माय आमकां तें सापण येता त्या जेजूक आमी काळजांत घेतलो ताका जागो दिलो आनी ताचे ताका परगट करच्याक हांव कश्ट दिलो ताका साक्ष दिवच्याक कश्ट दिलो आनी हांवें आनी तुवें काळजांत घेवच्या ह्या जेजूक दवरून भितर बसचो न्ही जेजूकान गेलो घरा बसल्यान परत आमचें तेंचें जिवीत जियोवचें न्ही म्हाका आनी तुका साक्ष दीत आसा कशें आपोस्ताल देशा देशांत गेले हांवें आनी तुवें आमच्या परिसरांत आमच्या काम करच्या जाग्यार वावराच्या जाग्यार आमच्या वाड्यांत आमच्या शेजाराक आमी खंयसर येता भोवंक येता थंयसर हांव क्रिस्त असो हांव क्रिस्तांव व्यक्ती म्हणून प्रकट करूंक आसा म्हज्या करण्यांनी म्हज्या उतरांनी आनी हेंच ह्या ल्हान भुरग्यांक तुमी आवय बापायनी शिकोवंक आसा आज जेजूक तांणी काण गेल्या उपरांत तांच्या काळजांत आसता जेजूक तांणी वांटून दिवंक आसा तो काळजांत जेजू म्हणलो भितर दवरून तो वांटून असले भावार्थाचे पवित्र आत्म्याचे बळ आमचे ते येवच्या आनी मागया आनी ते नाडा आमकांय सज्जिलेचे भाग देवाक पळोवचे भाग मेळटा थोड्याच दर्यांक बी त्या शिसांनी तेका जाल्यार शिसांनी पळयले आनी आमकां सज्जिला जाग जीन आमार जिणी त्या जिणेंत निरंतर पळोवचे भाग ताणें फावो करता म्हूण सांगला तर आमी ताचेर पाथ्य घेवया ताच्या उतरांचेर बसवण्याचेर आमची पाथ्येनी दवरल्या आमी सत मानया ताची उतरां आनी जेजूक घेवच्याक जेजूक जियोवच्याक आमकां तयार करया पवित्र आत्म्याचें बळ मागया आमेन. देवाचे उतर आमी आयकले आनी तशेंच देवाक आमी परगट केलो मियाळ आमी आयकलो तर आतां आमी आमचो भावार्थ उसाच्या आनी सर्व उबी रावया देवाची स्वतंत्र भुरगीं कशें जियोवच्या खातीर तुमी पदकाक पाठ करतात न्हू पदकाची गुलाम तुमी जावना जावच्याक खोटेपणाच्या पुस्तवण्याक तुमी पाठ करतात न्हू सैतानाक पदकाच्या बापायक तुमी पाठ करतात न्हू
दिदरा देवा बापाक सत्ता आणि पृथ्वीच्या रचणाराक तुम्ही सत्तांतात न्हू वय आमी सत्करता जेजू ख्रिस्त तसो एकलो स्वता ओंकार मरियेंतान जल्मलो ताणें कश्ट मारान सोंसले ताका निके पिलो आनी तो मेल्ल्यांतलो नव्यान जिवांत जालो आनी बापाच्या उजव्याक बसला त्या आमच्या सौम्याक तुम्ही सत्मानतात न्हू वय आमी सत्करता बापा आणि पुता रूप जाल्ले आमच्या जीव देणार पवित्र आत्म्याक तुम्ही सत्मानतात न्हू वय आमी सत्करता कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकता भक्तांचे बक्षाणे कुडीचे पुनः जिवांपण आणि सस्नाचे जिवीत तुम्ही सत्मानतात न्हू वय आमी सत्करता तर आम्ही जेजू ख्रिस्ताचेर आमचो भावार्थ उसारला त्यास भावार्थान तसो सुमी जेजू ख्रिस्त आमकां नव्या जिविताक आपल्या मोगान सांबाळून आमेन आम्ही आतांच भावार्थ उसारलेल्या एक देवादी आमची मागणी आमचे अद्रेक विश्वासान आम्ही उसारया आणि देव आमकां दिता म्हणलें आम्ही पाती तुमची जबाब बाबा आमचे मागणे आहे बाबा आमचे मागणे आहे प्रितीच्या बाबा तुझे पैसणीची जतन घेऊनच्या बाबा साहेबाक सर गौरी बाबा यजका दरणी भाव बहिणी तुझे दैविक पडांकर एवढीस्ताक साक्षी जीव तुझी कृपा लाभली मागता बाबा आमचे मागणे आहे आज स्वतंत्र दीस आचरण करताना आमच्या देशाच्या सर्व लोकांक आणि देशात उपजाले राजकीय शांती तुका समर्पिता राजकीय मुखेल्यांक तुझ्या मोगाक स्पर्श कर शांती खातीर आणि कश्टांक वळख जाल्ल्या लोकां खातीर इस्वरपणान वागूंक बरे मोग दी म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे आमच्या पिडेस्तांक आणि प्रायवंतांक पिडा आणि कष्टाचो बळ दी आणि तांची सेवा करूंक उर्बा लाभय म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे आज पहिले पोवटी योगारिस्तांक तुझ्या पुता जेजू सेवेच्या आमकां जेजूच्या शेगुणांनी वाडोवंक आणि जेजू बरी जावंक प्रेरण लाभय म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे आमच्या आवय बापायक कुटुंबाची जबाबदारी घेताना बेसाव आनी कर तांच्या वापराक तृप्ती पावो कर आमकां बरें मार्गदर्शन दिवंक तांकां बाबार्थ पवित्रतेची देणे लाभय म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे आमच्या विज्ञान बापाक एजकांक दोन म्हयने शिक्षका शिक्षकी तुजे कृपेन भर तांणी तुजे सौख्य जावंक गर्दी आनी तांच्या मुखान तुजी उलोव सोडीत मापान आमकां दी म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे बाबा आमच्या सगळ्यांक शांत समाधान सडय हर एक कुटुंबान तुज्या पवित्र आत्म्याची देणी फावो कर म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे मोगाला बाबा आमच्या कुटुंबान देव अपोरी फुलं तुजी देख दिसा भोग कर म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे दयाला बाबा आमच्या युवाजनांक बरें शिकाप आनी बरीं कामां फावो कर आनी वायट कामांतले नैनशे जमायत आनी समजून व्हडो पवित्र तुजी देणी लाभय म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे बाबा आमच्या देवाचे मनोबल रूपीत कर आमच्या मुखाईला तुझ्या रानाखाली वाहून प्रेरणा लाभय म्हूण मागता बाबा आमचे मागणे आहे आमच्या सगळ्या समाजातील माझ्या भक्तांच्या आवय बापायला त्यांच्या कुटुंबाच्या सगळ्यांना मी सगळ्या संसार करू अशा स्वभाव या कार्यात मोकाळ बापा ही थोडी मागणी आम्ही साध्या जायते काळ जाण्याचा तुला समर्पण दिला तुझ्या पुताची आवय बरी माये कोणते धैर्य जाऊन तुवें आमकां फावो केलाय तिच्या विनवणे मुखार आमी समर्पणची सकट मागणी तूं स्वीकार कर आनी आमकां कितें फावो ते पवित्रतेच्या ध्येयानी तुझ्या पुताच्या उदार पेसावानी आमी या आमी मागता तुझ्या पुताचे जेजूचे नावी आमेन
सर्वच परामच्या देवा बाबा मानत असते जाऊन मागा सर्गीच्या बाबा आमका बळीच्या दावाई सरकारांना दिसा तुझ्या आपुलतेने खातीर आमच्या देशाचे स्वातंत्र्यापासून तुका दिनपासून आम्ही भारताची तुझी ख्रिस्ती भुरगी वेदराळ दया आणि भरलेली आमच्या भुईतली दाना तुका संतोषान ओपून दित हांव त्याच बरोबर सगळेच आमच्या भाव बहिणीचो वाव कष्ट दुःखां संतोष हुस्को आणि नदरे तुका समर्पित हांव जेजूच्या अगाडीत मोगाच्या समर्पणान आमची भेटवणी मानून घे आणि सुफळ कर ख्रिस्त आमच्या सुम्यावर सर्वेश्वर तुमचे सवे आसो आमची काळजा उभारूया सर्वेश्वराच्या देवा धिवासूया सर्वेश्वर पवित्र बाबा सर्ववेदना आणि शासनाच्या देवा सर्वकडे सर्वदे जेजू ख्रिस्त आमच्या सगळ्यावरवी आम्ही तुका दिवासून पावो ओ काय दोन्ही दिसो आणि आमच्या पायासो तो आमची झटपट निवड तो समजे पवित्र पाव आणि स्वतंत्रताय ताची अवयवपणी ताणे केले सद्गुणेचे प्रथम फळ ती कारणे पातकांते निवारून मरणाच्या कसांते सुदैवी आणि असे आमचे संपूर्णतेची स्वतंत्रतेची गुणाने भरवसो तिका केली देखून या संतोष परिसवाले दिसा तुवे सरकार उभारले आमचे माये बरोबर आणि सगळीच्या सर्व भक्तां सांगाती तुझे महिमेचे कीर्तन आम्ही निरंतरी गायता तुझं सगळ्या पवित्रपणाची सर तुझ्या पवित्र करुणी देवी पवित्र कर म्हणून आम्ही मागतो जाऊन ती आमच्या सुम्याची ख्रिस्ताची ओळख आणि आपले सुखशी गोस्वारांच्या सोबतच्या आधी आणि म्हणतो तुला दिवस तो आपल्या सांगतो आहे हो तुम्ही सगळे या आणि कयाल ही तुझी गुरु तुमचे वस्तू समाप्त तेच परिवारात बसत आणि काल सगळे आपल्या सांगली आणि तुम्ही सगळे स्त्रिया आणि हमने भी ही जरत जहाज नव्या संस्कृती कराराचे पक्का दिवसान जग असो आणि समस्त तुमच्या देवा होते ते जगला साथ करा
समर्पण आणि उज्जीवित सर्व ईश्वराचे काल सुद्धा समर्पण तुझे मुखारी येऊन कर तुझी सेवा करून आम्हाला भोगे घेऊन आम्ही तुला दिन वाजता आणि जेसूची गोड आणि रंगात सत्य आम्हाला सुमेस्ता पवित्र आत्म्यावर एकटाई कर म्हणून आम्ही नम्रतेने मागतो सर्वेश्वरा अख्खे पृथ्वीचे विस्तार तुझे पवित्र सर्वेश्वर असते आणि फ्रान्सिस आमच्या भगीरथ बाबा पीटर पावलो आमच्या गोड बाबा आणि सगळे जीवन गावाला प्रतिका प्रति मग हातू वाटे पुन्हा जो परसोबत सुरू केल्या आमच्या भावाची कापड कर तांका तुझी शरीराच्या सुमेस्ता तुझे पुस्तक पुकार पडत कर बाबा आम्हा सुमेस्ताची दया कर म्हणून आम्ही प्रार्थी येशू अवपात देवाच्या मायेसाठी भगीरथ तुझे सरिस्कळपती सगळा भगीरथ धर्म आणि सर्व गाडी प्रमाणे बोलले आहेत त्या सगळ्या भक्तांना सस्नाच्या सुखात आमचा वाढवली त्यांच्या सनाला तुझी महिमा गाऊ आमका पावो कर जेजू ख्रिस्ता तुझ्या आपला होती त्यास जेजूवी त्यास जेजूला त्यास जेजूलाई पवित्र शांति
तुमची जबाबदार तुका सोन्याचो तुझ्या पण कुडीर तामकां आमच्या काळजात आयले खातीर आमकां तुजे देही उदरगीर पोसल्या खातीर आमकां तुज्या स्वादी येण्याकां पवित्र केल्या खातीर Berkatlah Tuhan Yesus. Berkatlah Tuhan Yesus. Beri awal baik, kau beri yang aku ketika शिक्षक Berkatlah Tuhan Yesus. आमकां बरी करायची आमच्या कुटुंबाची समाधान आणि येशू सर्वस्व संशयाची Berkatlah Tuhan Yesus. आमकां तुझ्या सारखेचे निरूपाची कर कृपेने देयला खातीर Berkatlah Tuhan Yesus. आमकां क्रिस्तव कुटुंबात जल्म दिया आणि आमकां बाबाचे दिले खातीर Berkatlah Tuhan Yesus. तुझ्या मोगाची बुद्धी दिल्या खातीर Berkatlah Tuhan Yesus. आयचो बरो दीस आमच्या जिवितांत तुका दिला खातीर Berkatlah Tuhan Yesus. सर्वस्वराच्या बापा महिमेक पावलेल्या उपहार मायेच्या महिमे पुत्राची गोडण्याचा संतोष करीत काळजात आम्ही घेतल्या उपरांत हे मागणे तुका विश्वासान करता
आवतीचो आणि काळजाचो तरी जेजू ख्रिस्त आमची पावलां शांतीचे वाटेर सांबाळून तो आमच्या देशाच्या सर्व लोकांक एकाच बापाची भुरगीं कशी एकामेकाच्या मोगान एकता पवित्र आत्म्याचे कृपेन सगळे आमचे प्रयत्न यंत्रे आपले कुशेप्रमाणे तो सुफळ करू आणि सर्व द्वेदार देवासो बापासो आणि पुतासो आणि पवित्र आत्म्याचो आशीर्वाद तुमचेर देवो आणि तुमचे सगळे सदा आसूं पहिलो उपकार जोडलेल्या या 8 जणां भुरग्यांक सध्या फिरकस कुटुंबाच्या तर्फे गवळेकर परिशदेतर्फे आम्ही उल्हासपणे अभिनंदन पाडतो रान पाडले तुमकां सर्वांक आयच्या फेस्ताची शुभाशय पाठयता आणि स्वातंत्र्योत्सवाचे परत शुभाशय पाठयता हॅपी इंडिपेंडन्स डे हॅपी फीस्ट डे ऑफ डिसेप्शन या भुरग्यांक तयारी करूंक वावर केल्ली सभा आसा प्रत्येक जावन तो शिकोवच्याक वावर केल्ली वेळ त्याग करून तांकां भवार्थांत वाडोवपाक प्रयत्न केली आमची शिक्षक श्रीमती वेरोनिका डिसोजा मिनी जेजुवाड संघटक पुढील वर्ष कार्यदर्शी आणि श्रीमती क्लारा मोंतेरो मर्सी वाडो आणि फाटल्या दिसांनी तशेंच एप्रिल म्हयन्याक राजेच्या दिसांनी तांकां दोतोन आनी जायती भावार्थाची शिकोवण दिल्या तांकां सगळ्या फिरकस कुटुंबाच्या तर्फेन हांव देव बरें करूं म्हणटा कालच्या दिसा हांगा सभा तयार जाल्या तशेंच मस्तो पिकरची आतां सगळ्या आमच्या मोबायलाच्या सिस्टरांनी गव्हर्मेंट सिस्टरांनी वावर केला आनी बरी आपुरबायेची करतां आमच्या गोंया पंगडान गायन केल्या सिस्टरांक गोंया पंगडाच्या सान्याक सर्वांक एका सुत्रान देव बरें करूं म्हणटा कालच्या दिसा इगर्ज केल्या मस्ती वाड्याच्या सभा करता येवच्या सर्वांक एकत्र करून मेन जेजुवाड भुरग्यांक दोतोर आयताराची दोतोर क्रिस्ती शिक्षण कार ऑनलायनचे आनी जायतीं भुरगीं या ऑनलायन भाग घेतात भाग घेतना त्या भुरग्यां कोणी आसा तांकां तांच्या गांवांत हर एक 15 दिसा ऑनलायन आसा क्लास पूण सगळ्यांत सगळी आयतारा क्लास मेळटा सकाळी 8 वरां सांजे 8 वरां पर्यंत खंयच्याय दिसाच्या वेळेर तुमकां टिचर गणीत करता त्या प्रमाणे तुमी क्लासीक हजर जावचे आनी क्रिस्ती शिक्षण आमकां भावार्थ करचे खंयची आवय बापायक भाग घेवंक नात उमेद घेवनात तांची नांवां त्या भुरग्याची नांवां शिक्षक म्हाका गणीत करचे कोणेच आयताराच्या लोक कोणेच चुकोवन घेवंक ना हें मतींत दवरचें कोणाक कितें समस्या आसा जाल्यार म्हाका कळीत करचें आवय बापायक दोन कोणें समस्या आसात म्हाका कळीत करचें कित्याक हांव तुमचें कशें स्पंदन करूं जाता त्या खातीर वेवस्था करता नाजाल्यार तुमी तुमचें फोन करून कायतालें कित्याक तुमचीं भुरगीं दोतोर भाग घेना म्हणून आनी तुमचो सहकार ह्या दिशेन हांव आशेतां वायसीएस जे भुरग्यांक वायसीएस जो तर्फे प्रारंभ जाल्या दोतोर प्रारंभ जाल्या तांणी सुमार सहभाग घेवचे वडिलांनी सहकार दिवचो ह्या हप्त्या दिसा सोमार दिसा जियाना तेरोका आनी सिस्टर एजी डिसोजा
Sfioace naviam soata. प्रार्थूया सर्वोदयाला बाबा तुझ्या पुताच्या वैष्णवी मायेच्या पुतीवर आधारून सोपेच्या या कोणत्या व्यक्तीने तुझो आशीर्वाद कर. एकांत व्यक्ती नसलेल्यावर एकमेका रक्षण आणि त्यांच्या मागण्या स्वतःचे वळण करावं. आता तरी उकारावताने विनोद होतेस आणि कच्ची गरीब मागणी वीर्य मायेची विनोद तू मानून घे आणि आपला जर एकल्या किती पाहू दे लाभे. या मागता तुझ्या पुताचे सुचे नाथी.
आणि घेतो चला, इकडे. एक जण